बिगाड़ली सुन ला हुड़ा अरे मारे गिरबा है। एने सुन ले, छोरा का समझा दहो। बेटा रे कमलारल छो। हाँ गे माय। हम दोनों जीव जाए छियो सुजागंज बाजार बेटा। मइयो गे, हमहूँ जेबो। छोरा दे। ए हो बाबा। हम बेहुदा नहीं तन। बाबा हो। की? तोरा टीसो आर नहि उठै छौ? ए हो, ई त हमरो से आगा हेतै हो, ई हमरो से बढ़ले जाइ छै। बाबा हो। आय? तू जे फट फट तोरा टीस आर उठै छौ? ई त एखने ना करै छै, आगू की करते हो? आगू आगू भए जेतै तोरो से तेज। तोरा जे कहै छौ से कर। से करबो? जे कहि रहल छौ से तू कर। ओ जे। ई त दारू पीने छै बुढ़चो, बुझतै? अच्छा, अबरी बोलो। हे रे नुनू, जे मम्मी कहै छौ से सुन ले। अच्छा तो बेटा। हाँ गे माय। देखै छी कमलारल छो, हमें दोनों जीव जाए छियो सुजागंज बाजार बेटा। ए गे हो, के में छियो गा? एकरा तऽ लखो नहि छै। एना तू किया हमरा ताकै छहो? एने सुन ले, आ एकोटा जे काम एने ओने भेलै। ए हो, काम छियो? हाँ। हे, ई काम छियो? हे, ई काम छियो, ई काम छियो, ई काम। अरे काम हेतै लागल छै। कते? तो लखा है छौ, देखै छी कते छै। ओ, ई छियो? अच्छा, अबरी देख लेलियो। एकरा समझावा है। बेटा। हाँ गे माय। आइ बाप गोसाल छो, मारतो बेटा। ठीके छै, ओकरा मारबै ने तऽ चार गो हाथी के तोड़ आ पांच गो के ऊपर कए देबै। ओ बा। बाबू हो, भए गेलै, भए गेलै अन्याय। बेटा। हाँ। बाप लाठी मारतो। पप्पा हो। की छै रे? पप्पा हो। हाँ। पप्पा रे। हे हे, तू जे छै ने, तू बहुत छ, बुझल ने? बेटा। हाँ गे माय। एना नहीं बोलिए, मारतो बेटा। मैयो गे, मैयो गे। हाँ बेटा। ठीके छै, हमरा हमहूँ जेबो। नहीं जा बेटा। कतऽ जेबही? ए बाबा, तोरा नहि कहै छौ, तू ओने रह आ नहि तऽ जेबो तऽ ओने भए जेबो। तू कतऽ जेबही रे? नहि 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 जेबो। कथी? डगरा बेचै ले। हाँ, डंगा बेचे जेबै ने तऽ? तू जेबो कि हम जेबै? हे रे, हमे दुनू जीव जेबै, तू दुआरि पर अभी। हमहूँ दुनू जीव जेबै, तू दू जीव द्वार पर रह। आब ओ बड़का बा, ई तऽ कहै छै हमहूँ दुनू जीव जेबै। बेटी चोत कहै छै डोम ढेरका के बाल बच्चा सारा अनटेटले। आ जानवर रहतो कि सुधार? ए रे। हाँ। तू दुनू जीव मतलब बुझै छी की होइ छै? जी तऽ हैया छै जिए ने। जी नहीं रे। तो? हमे दुनू गोटे जेबै, तू दुआरि पर रहबही। ओ कन्या दुल्हा। हे रे। हाँ। तो लागै छै मारि खेबही तू। अच्छा पप्पा, अपना खेबै मारि जा। एके समझावा है, जल्दी कह दो। हाँ। हमरा लग की लाके बो? ए रे, तोरा लग कुरकुरे ने नहीं एबो। हमे चूर चूर भात भात, अब खबै कोन चीज? चूर चूर ने, कुरकुर ने नहीं एबो। ओ कुरकुर। हाँ। कुतुर। हां, ला दे कुतुर, काम खिलेबै। ठीक है छै। कुत्ता के कुतुर। ए रे, माथा गड़बड़ा गेलो तोहर। पप्पा। हाँ। अच्छा, कोन चीज बोले लो? ए रे, तोरा दुआर के रखवारी छो। यदि अगर एकोटा कायम गेले तो यार तोरा साँझ में पता लग जेतो। अच्छा, ठीक है छै, एको गो नहीं कम तो जा। तू दुआर पर से कथो जेबही नहीं, आ नहीं तऽ पकिल पार में भोज हेतै, बुढ़ चौदह भए जे गेल हो ने तो हुरे ठिए देबो हम। ए हो, उ हमे हुरा ठोल त हमरा मुंह में घुसतो। जल्दी से ना जो, द्वार पर खेली है। ठीक है, चल जाइ छियो। जो, जल्दी जो। हमरा लेने नहीं आवे है, अपन नीक के रहो। कथी रे पने मेरे? उजरा जे रहो, बोल के बोल। अच्छा, ठीक है छै, नहीं नहीं। ठीके छै, जाइ छियो। सब हाँ। जल्दी से चलू सामी। ठीक है छै, चलू हरनिया। चलो सामी। अरे चलो चलो यहाँ, चलो यहाँ हरनिया, सुजा गजा बाजार। चलो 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 हरनिया, सुरजा गाना बाजा रहे। चलो चलो यहाँ, चलो यहाँ हरनिया। चलो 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 हरनिया। चलो चलो यहाँ, चलो हरनिया। चलो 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 हरनिया। सुजा गजा बहाना ये सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। दौड़ल नया बचैबै हरनिया, दौड़ल नया बचैबै है हरनिया, सुजागंज बाजार हो रामा। तोरले में जय हरिनिया, तोरले में जय हरिनिया, सुरजागन बाजा राहो राम। हे दौड़ल नया बचैबै है हरनिया, सुजागंज बाजार। अहे, तोरले में जय हरिनिया, सुरजागन बाजा राहे। दौड़ल नया बचैबै हरनिया। तोरले में जय हरिनिया। दौड़ल नया बचैबै है हरनिया। तोरले में जय हरिनिया। सुजा गंजा बहाजा सिया राम हो हरे। हरि नाम बोल भगवान हो करो नारायण हरे। एक धामा धामैया हरि, एक धामया धामैया हरि, अपने दो चार हो रामा। एका धामा धामन हरि जी, एका धामा धामन हरि जी, धपन हो दो सारा हो राम। एक धामया धामैया हरि, अपने हो दो चार। एका धामा धामन हरि जी, धपन हो दो सारा हो। एक धाम धामया हरि, एका धामा धामन हरि जी, एक धाम धाम हो हरि जी। हरिनिया, ठीक छै, अपने दुकान लगाबियो। देखै छै सब दोकान लगा लगा बैठल छी। अच्छा स्वामी। हाँ। ये उ से जे पछाम छै, उ कोन चीज के दुकान लगेलकै ये? हे हे, केकरो जिलेबी के छियै आ केकरो लिट्टी के छियै। भूख लागल है तोरा? स्वामी, एगो कीन के लाभ ने दियो। पहिने बेच ले, तब लिट्टी खइयो। सहा देबो तऽ बंद कए देने हेतै स्वामी। एतै लगलू ने। हे स्वामी। हाँ। बढ़िया से साफ सुथरा एने बैठो ने। बाप जिंदगी कहियो नहीं देखलो ये गमछी। सुकन, एने आबो ने। की कहला? एते लगबो। ठीके छै, यही ठाम लगाबू। ई तू बेचो, ई हम बेचै छी स्वामी। हर भोर सुतिए उठ रे डोमिनिया, सुपति हो नहीं लटई रे। भोर सूती उठी डोमिनिया, सुपति हो बान लगई हो। काट डोमिनिया। बजकाज लागे डोमिनिया। भोर सुतिए उठी डोमिनिया। भोर सूती उठी डोमिनिया। सुपति रे मानई रे। हरिना बोला भगवान हो नारायण। हाँ। सुकन बाबू, एना जे कहबै तऽ बिकता। एहन सुनो ने। हाँ। हे हे, जब तक डोम किछु नहि हेतै, तब तक लोग केना जानते जे हरिया बाजार चलि एलैये? अच्छा, तू ई बेचबह कि ई? एने सुनो ने। हाँ। हेलो हेलो, के छियै हो? की बात छै? एहिठिना दुकान किया लगेलो ये? की कहला? एहिठिना दुकान किया लगेलो? ई हमर जगह छियै। दिनो आर गड़बड़ेल ये। हैं? दिन गड़बड़ायल छ। दिन को गड़बड़ भेलै ये। एने सुन ले। की? ए हो, ई जगह पर हमर दादा मरि गेलै बेचैत बेचैत। आँय, तू देखलो रे दादा के मरि गेल बेचैत? आ तू हमरा कहै ले कि तू कतऽ दोकान लगेल है। ई हमर जगह छियै, एहिठिना नहि देबै बेचै। हे राम राम। नहि देबै बेचै ले एहिठिना। भैया। हाँ। तू नहि चिन्है छो ये कालू के। कालू के? एहिठिना लगाबत। ए, तोहर मौगी बड़ जबरदस्त छ। एना जे डाँड़ पर हाथ दै छै भैया। हाँ। ई कालू बहुत के डाँड़ पर से नीचा कए दै छै हाथ के। तोहर मौगी बुझलहो ने? हेलो, ए यो सर जी, ओमी कोन चीज मारे छी? तोहर मौगीए मालिक छियौ? एने सुन, कनि जवान सम्हार के बात करो, बुझलहो ने? की जवान समय बोलबह तबे ने। ए हो, केहन आदमी छै ई हो? ई कहै छै तोरे तोरे तोहर जगह छियौ। हमर जगह छियै ई। तोहर जगह छियौ। हाँ। एते लगे भा। ए कैचन होने जा तोहर जगह नहीं छिए। ए, ओने जा। हे भाऊ बाप हो। ओने जा ओते। एते हमर जगह छिए छिना। एने सुन ले, अगर बेसी पी लहो या ने हमे एक तो जात के धरकार छो, अयला तू हमरा से बात करे ले। हे बल्ला लियो। अही ले कहै छै छोट जाय से मुंह नहीं लगाना चाहिए। हे हे हटा तो हटा ना, हटा ना। सामी है तोरा एक मुट्ठी के जान छौ, मटगर छै, फेंक देतौ तोरा, तू हटि जा। तब कहलियै ने मौगिए मालिक छियै। की कहलियै? हैं? की कहलियै? तऽ दोकान नहि राख। ए, ए हो मौगी के समटन है। एते लगेबै। तोहर मौगी बड़ जबरदस्त छ। नहीं समझो, नहीं समझो, पार लागे छ। एते लगेबै। बाप रे, ए, ओने, ओने, ओने। एते लगेबै। ए मास्टर साहब। हाँ। छोट जाय से कभी मुंह नहीं लगाना। तोरे तोरे हे ए, ए, ए। ए, ए बीच में तू यहाँ आबि गेलो, बीच में तोरा के कल आबे, हम कहलियै ओकरे दै छियै। ए हे तू तो अनहर छै, एकरा ने कुछो कहबै, तू हमरे डंगबै छ। तू सब दिना मार सहे है बते से मार ले। एते ए बा। ए तोरा ने मारे लाबै छै। तोरा के चलक भाग रह। अब लगा ले तो, ए लगा ले, तोहरा मौगी सामने लागे वाला छै, बड़ जबरदस्त। ए एगो बात जान लो या की? हे हे एगो बात जाने छ भैया? की हो? एगो जलानी रहे बड़ हर जाए, बुझलो ने? हाँ। कहलकै कि झगड़ा केकरो से न होय रहे। हाँ। लोग सब एकरा से सतर्क रहे रहे की? कि जलानी हर जाए छै, एकरा से नहीं लागी। अच्छा। अपना बेटी के की कहलकै से जानलहो? की? कहलकै हे गे, पा भरि दालि दए दही आ 3 पौआ नीमक दए दही। पड़ोसनी कहलकै सुनह केहन छै मोगिया, पाभर दालि में कहूँ 3 पौआ नीमक पड़लकै, लड़ाई शुरू, मारै छै ओकरा, डंगबै छै हमरा। तो वह तब तो ई 3 पौआ नमक डाले हेतै। हे हे तू तो ओकरा न मारती हो। तू भोरे खटखट के एने सुनो, भोरे खटखट हम कर लिए यार। कइलहो। हमें नहीं कर लिए। ए, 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 ए। सदा भवान दाहिनी आहो सनमुख रहे गणेश, पाँच देव मिली रक्षा करे, आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया बर राम चंद्र शंकर जी। जी उमा। हे माँ सरस्वती, हे माँ सरस्वती, निज करू कल जो केवल आस तुम्हारी है माँ, पार लगा मोरसिया बररा बचा शंकर जी उमा। राम नाम का लूट है, राम नाम का लूट है, लूट सके तो लूट, अंत समय पछताओगे। जब तन से प्राण जाएगा छूट सिया बररा बचा शंकर जी उमा। हे हो पवन वीर, आ बाबा। आज चला चला पटनापुर, हरि जजमान के जच लेबै। हे हो पवन वीर, आ गुरु बाबा। हरि जजमान बहुत धर्मत्मा आय, हरि जजमान के जच लेबै कि जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया। हे हो पवन वीर, आ बाबा। जहिनी सोनार डंडी पर सोना के तोलैया, आय वहिनी हरि जजमान के तोल लेबै। पवन वीर चला जाए पटनापुर हरि जजमान के जांचै ले। आहो चाल चाल हनुमान, पवन चाल हो पटना पूर हे हनुमान। हो चाल चाल हो हनुमान। चलो पवन वीर। ए हो चाल चाल हो हनुमान। मोहिया जय हो पटना हे राजा। हो ये कथा पचल, हे हो ये कथा पचल, मन बीधा बहुत सारा जानिए हो जान। हो कथा पाधा पिए हो कथा पाधा पिए निर्मोहिया धापा हो दोसारो हे अब हो ये का हाय था बाजे हो। हो धापा पे करिया बसाल बाबा हो हो धापी हो दो सारा हे हो धापा हे हो। पवन वीर। हाँ बाबा। यह छियै पटना के सीमान। हे हो पवन वीर, हे हो पवन वीर, आन दिना ये पटनापुर जब जाय रहे, एक गो बाट रहे पटनापुर के। हे हो पवन वीर, देखा देखा ये चार गो बाट भए गेल छै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। कौन रास्ता पटनापुर जतै? हे हो पवन वीर, हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। लागै छै एहि बीजू वन जंगल में कोई गाय के ढोराइया। गाय के घाटी के आवाज बहुत अनमोल दा रहल है। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। चला चला, गाय के ढोराय के पूछबै। हे हो बाबू, गाय के ढोराय, कोन रास्ता पटनापुर जेतै? हमरा तू रास्ता बताइ दे। चलो पवन वीर। चलो। आहो चाल चाल हनुमान, ओ चाल चाल हनुमान, पवन वीर चाल हो गाए, घोड़े। बाबूजी हो जय हो हे हो पवन वीर, देखा देखा गाय के ढोराय के। बोला हो ब्राह्मण बाबा। हे हो पवन वीर, आय देखा गाय के ढोराय के, हम उंगली के इशारा से बोलबै छियै। हे हो पवन वीर। हाँ। आहो उंगली ते हो इशारा से, ओ उंगली ते हो इशारा से, पवन वीर बोला बिन गाय के ढोला। आई। हो अंगरी के देहो इशारा से। ये हो अंगरी के हो इशारा से। अब नबीर बोले हो बाके हो धरा के। हे हो बाबू गाय के ढोराए। हाँ बाबा। हे हो बाबू गाय के ढोराए, तोरा हम लिया बोले लिया। हे हो बाबू गाय के ढोराए, हाँ। आइ हमरा पटनापुर जनाय छै, पटनापुर के तू बड़ा बाट रास्ता बताय दे। हे हो ब्राह्मण बाबा। हाँ। बाबा। हाँ, बोलो। अपना के पटनापुर में केकरा यहाँ जेना ये? हे हो बाबू गाय के ढोराई, हमरा पटनापुर जनाय छै, हरि जजमान के यहाँ जनाय छै। हे हो बाबू गाय के ढोराई, हमरा तू रास्ता बताय दे, कौन रास्ता पटनापुर जेतै? हे हो विप्र बाबा। हाँ बाबू गाय के ढोरा, बोला। हे हो विप्र बाबा, अपने हरिया सेवक के नाम ले लिए। हाँ बाबू गाय के विप्र ढोरा। बाबा, हरिया सेवक जात के डोम ये ब्राह्मण बाबा सबके छोड़ के यहाँ हरिये सेवक के जाय धर पढ़ा रहल छियै। हे हो बाबू गाय के ढोराई, जे ई श्रद्धा दिल से जे पूजैया, उ बाबा उ जात पात नहीं डरबैया। हे हो बाबू गाय के ढोराई। हाँ। हे हो बाबू गाय के ढोराई। विप्र बाबा, बाबा की जेबे जात के डोम छियै, ओकरा द्वार पर नहीं जाए। चलू हमरे यहाँ मेहमान बन जेबै बाबा, भोजन में जे करबै भोजन से करेबै। हे हो बाबू गाय के ढोराई, हमरा या पटनापुर लिखैया, आय हम हरि जजमान के मेहमान आम। बाबू गाय के ढोराई, हाँ। कभी घूमते फिरते यहाँ कुन हम मेहमान बाजबै। आय बाबू, हमरा पटनापुर के रास्ता बताय दे। ठीक छै बाबा, जो नहीं मानबै तऽ यहाँ के रास्ता बता दै छियै। हाँ बाबू। एहि दने देखै छियै ने, ई रास्ता छै। ये रास्ता? हाँ, एहि दने सीधे जेबै तऽ कुबरिया टोल जाइ छै, एने आ बायां चलि जेबै तऽ चलि जेतै पचबरिया। हाँ। बाबूजी, कुछ दूर देबै, हे यौ, वएह जगह के कुछ दूर में हरिया सेवक के घर लागै छै आ ओकरा द्वार पर सुगुरी के कोहारी है। सुगरी के? हाँ बाबूजी, अशोका वृक्ष ओकर पहचान छै, ओकरा द्वार पर अशोका के वृक्ष है। से नहीं तो बाबा नहीं मान लिए, जाओ। अवन पवन के नया विधाता दल निरमा। अवन पवन के नहीं।